أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحीम। आज हमारा सबक यहाँ से है। चलें शुरू करते हैं। हमज़ा बा पेश उब, बा दो ज़बर बन, उब्बन। हमज़ा बा पेश उब, बा दो ज़ेर बिन, उब्बिन, उब्बन, उब्बिन। हमज़ा बा पेश उब, बा दो पेश बुन, उब्बुन, उब्बन, उब्बिन, उब्बुन। हमज़ा ता ज़बर अत, ता ज़बर ता, अत्त। हमज़ा ता ज़बर अत, ता ज़ेर ती, अत्ती, अत्त, अत्ती। हमज़ा ता ज़बर अत, ता पेश तु, अत्तु, अत्त, अत्ती, अत्तु। हमज़ा ता ज़ेर इत, ता ज़बर ता, इत्त। हमज़ा ता ज़ेर इत, ता ज़ेर ती, इत्ती, इत्त, इत्ती। हमज़ा ता ज़ेर इत, ता पेश तु, इत्तु, इत्त, इत्ती, इत्तु। हमज़ा ता पेश उत, ता ज़बर ता, उत्त। हमज़ा ता पेश उत, ता ज़ेर ती, उत्ती, उत्त, उत्ती। हमज़ा ता पेश उत, ता पेश तु, उत्तु, उत्त, उत्ती, उत्तु। हमज़ा ता ज़बर अत, ता दो ज़बर तन, अत्तन। हमज़ा ता ज़बर अत, ता दो ज़ेर तिन, अत्तिन, अत्तन, अत्तिन। हमज़ा ता ज़बर अत, ता दो पेश तुन, अत्तुन, अत्तन, अत्तिन, अत्तुन। हमज़ा ता ज़ेर इत, ता दो ज़बर तन, इत्तन। हमज़ा ता ज़ेर इत, ता दो ज़ेर तिन, इत्तिन, इत्तन, इत्तिन। हमज़ा ता ज़ेर इत, ता दो पेश तुन, इत्तुन, इत्तन, इत्तिन, इत्तुन। हमज़ा ता पेश उत, ता दो ज़बर तन, उत्तन। हमज़ा ता पेश उत, ता दो ज़ेर तिन, उत्तिन, उत्तन, उत्तिन। हमज़ा ता पेश उत, ता दो पेश तुन, उत्तुन, उत्तन, उत्तिन, उत्तुन।